सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम जी बहुत कीजिए भाई आयल बल्ले जरे भाई आयल बल्ले पंहिंजी दुकान ते वेंदो घी जो कमु कंदो तुंहिंजो घी जो मेन कारोबार त पोइ उन वक़्तु घी में थोरो डालडा घी देसी में मिलाए छॾींदा रेत खे कवर करे ॾींदा ऐं हीअ बि कंदो हिकिड़े ॾींहुं रानी साहब आयो दर्शन कयईं वापसि वेंदे वेंदे मूंखे ख़्यालु आयो त मुंहिंजे सुठे साईं जो नालो सचो आहे त मां खोज कीअं कयां ॻाल्हि कीअं मिलां ऐं उहो निश्चय कयो अॼु खां बाद मां कारोबार में बि खोज वेंदो ऐं वञण सां साफ़ु सुथिरो शुद्ध घी रखी करे वेंदो सिधी ॻाल्हि आहे शुद्ध घी रखंदो त रेट वधंदो ई सही ऐं जेको अचे घी पंहिंजो रेट ॿुधाए ॿियनि खां ॿिनि खां पोइ वठी तव्हांजो कुझु ॾींहंनि में जो कुझु हले ई न दुकान ते अची हे परेशानी त हाणे दुकान में हले त घर कीअं हले सभु कुझु मां ॻोल्हण लॻो हाणे ॿिया त मिलावट कनि था मां कीअं कयां पोइ तुंहिंजे लाइ तयारु बि न हूंदो त आयो जीअं सोचे साईं जो ध्यानु करे नेम में वेठो ऐं नेम करे उनखे चई त हाणे जेको तुंहिंजो संदेश जेको तुंहिंजो आदेश जीअं तूं चए मूंखे सम्झ न आहे छा करिणो ऐं नेम में ॾेई ऐं जॾहिं नेम मां उथियो मालिक खे अरदास कई हिन खे दिलि में ठाही आवाज़ आयो भाव ऐं मुस्कुरायो ऐं अची करे दुकान ते जीअं दुकान ते हिकु क़िस्म जो घी रखंदो उते टे क़िस्म जा रखी करे वेही रहे कोई अचेसि भाई आयल बस जी हा ॿार चवंदो अॻे या रक़म क़ीमत कहिड़ो कहिड़ो घी कहिड़ो अघु छा मूंखे चवंदा हिकु शुद्ध घी अथव हिकिड़ो मिलावट वारो अथव हिकिड़ो सफ़ा डालडा अथव जहिड़ो वठो त जेके ॻाल्हि सिधी आहे बाक़ी तव्हांजी मर्ज़ी पोइ जिते वञी हिकु घी मिले त उनजी सचाई खे ॾिसी करे सभिनी खे एतिरो त विश्वास थिए कुझु बि हुजे घी हिन वटि शुद्ध में सचे साईं खेॾी साथ कयो बाक़ी मिलावट तव्हांजो उनजी दुकान ते लाइन में बीह करे माण्हू घी रखे ऐं ॾिसंदे ॾिसंदे उन सचाई ऐं आनाश्की उन सचे साईं जी राम जो चमत्कार अहिड़ो थियो जो ॾिसंदे ॾिसंदे इहो मशहूरु माण्हू